राधे राधे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी। तो स्वागत है आज के मोर नवा ब्लॉग में। संगवारी हो, हमन गे रहेन घूमे बर। कहाँ कहाँ घूमे गे रहेन, तेला आप मन ला वीडियो में देखे बर मिली संगवारी हो। तो सबसे पहले गे रहेन हमन गातापार के रनमुंड माता के दर्शन करे बर। तो आप मन भी दर्शन कर लो संगवारी हो। हमन गे रहेन मस्त, अउ हमन ह पंचमी से पहले ही चल दे रहेन संगवारी हो, तो कुछ भीड़ नहीं रहिस हे। इहाँ तो मस्त भीड़ होथे संगवारी हो पंचमी के बाद। तो आप मन भी चल दर्शन करे बर। हमन आए हन गातापार के रणबहादुर मंदिर संगवारी हो, माता के दर्शन करे बर। आप मन आए हो कि नहीं, कमेंट करके बताओ। यहाँ भी मस्त से हेवय संगवारी हो। तो अउ कहाँ कहाँ जाबो, तो बने रहो वीडियो में, आप मन ला दिखाबो। ओकर बाद हम आगे हन पलारी के शांति नगर के दुर्गा माता के दर्शन करे बर। इहाँ बैठे हे 21 माता विराजमान हे संगवारी हो। तो बाहर के नजारा आप मन देख सकथो, कतना मस्त दिखत हे। तो हमन सबसे पहले इहाँ दर्शन करे ल गेन संगवारी हो। ये देख सकत हो आप मन मेन मूर्ति ला। बघवा, बघवा मा, बघवा मा होके। इहाँ मस्त नौ माता मन ह जंवारा बोहे हे अउ नौ कन्या के दर्शाए हुए संगवारी हो, इतना मस्त लगत हे, इहाँ आके अच्छा लगिस हे। तो आप मन भी इहाँ आहू, मस्त दर्शन करहू पलारी में। तो कहाँ कहाँ गे हन, तेला बने रहो वीडियो में संगवारी हो। ओकर बाद गे हन हमन ह सहाड़ा गांव दर्शन करे बर। इहाँ रिहिस हे ते पूरा हर गली में रिहिस संगवारी हो। इसने ए जगह देख सकत हव कि गणेश भगवान के शादी होवय संगवारी हो, तेल हल्दी चघत ए मेरन, ओती बर बारात जाथे अउ ओ तरफ शादी होवत रिहिस हे रिद्धि सिद्धि गणेश भगवान के, तेकर सीन दिखाए संगवारी हो। तो हर गली में ऐसी एक छोटे मोटे सीन, बहुत सुंदर सुंदर सीन दर्शाए गे संगवारी हो। देख सकत हो कतना मस्त। अउ ए मन ह चूहा ल देखा संगवारी हो, मुसवा गणेश भगवान के सवारी नाचत हे मस्त बारात में। अउ एती बर शंकर भगवान के शादी होवत संगवारी हो, तेमा भूत प्रेत मन नाचत हे। आप मन देखे हो कतना मस्त हाथ पैर मन एकर हिलत हे। अउ ए बने हे कंकाल। तो ए मन ह अभी चालू नहीं हो रही संगवारी हो, ऐसे ही रखाए रहिस हे। तो यहाँ के लाइट के डेकोरेशन आप मन देख ही सकत हो, कतना मस्त दिखत हे लाइटिंग ह। अउ अभी तो आधा ही लाइटिंग होए हे बोलत रहिस हे, इतना मस्त रहिथे। अउ एला पानी में हेवय संगवारी हो भगवान, अउ देख सकत हो सीढ़िया अउ जाए के भी हेवय, पानी में हे, तरिया में हे, बीच तरिया में ये रोड बने हेवय। अउ ये हरे शनि देव, अउ एती बर की मूर्ति नहीं बैठे हे बोलत हमन वापस आ गेन। अउ ए मन ह जो भूल भुलैया में बैठी संगवारी हो, ये मूर्ति मन पूरा स्थापित होही उहाँ। भूल भुलैया के सीन ला आप मन ल दिखाए हव, पूरा साड़ी वाड़ी में पूरा हेवय, जगह पूरा खाली संगवारी हो, मूर्ति मन ही मन पूरा। परंपरा पूरा देखाएगा। कोनो रोटी बनावत, कोनो सेकत, ऐसे की। बस लाइट रहितिस त तो लाइट तो एक नंबर बनतिस। नारी, ओम जय अम्बे गौरी। जय अम्बे गौरी, माया अम्बे जिया। आरती हो, भीड़ हे। झटका नहीं दे। ये ह उहेंच के माता रानी संगवारी हो, सहाड़ा के। उहाँ बड़े-बड़े मूर्ति बैठे रहिस हे, पूरा हर गली में बैठे रहिस हे, अउ सीन भी रहिस हे, तेला आप मन ला दिखाए छन। तो आप मन ला ये वीडियो आज के कैसे लगिस, कमेंट करके बताओ संगवारी हो, अउ कौन कौन जाथा सहाड़ा, तेलो कमेंट।